खिपरो मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं त खिपरो वेझो खाई शहर जे रवासियुनि पारां फुटी जे अघु घटि करण जे ख़िलाफ़ खाई शहर जे मेन चौक ते एहतिजाजी रैली कढी वापारियुनि जे ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई है। रैली जी अॻुवाणी अब्दुल ख़ालिक मरी, ख़ादिम हुसैन मरी, मज़र मरी, फिदा हुसैन मरी कई। इन मौक़े ते अॻुवाण मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त बरसात खां पहिरीं फुटी जा अघु सही हुआ, पर वापारियुनि मिली भग करे फुटियुनि जा अघु घटि करे आबादगारनि खे नुक़सान ॾिनो पियो वञे। असीं आला इख़्तियारनि सां मुतालबो करियूं था त फुटी जा अघु वधाए आबादगारनि खे रिलीफ ॾिनो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। एहतिजाज अॼु रिकॉर्ड करायो आहे। ही फुटी जो हिते रेट आहे कोन, 4000 खां 4500 रुपए में फुटी वठी रहिया आहिनि, जेका तमामु नाइंसाफ़ी आहे टोटल हारियुनि टोटल ज़मींदारनि सां। ऐं हारी जो बचो हींअर ज़ुल्म जे पेट में आहे ऐं ज़मींदार बि परेशानी जे खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। असां पुरज़ोर मुतालबो करियूं था वज़ीर आला सिंध खां, मुराद अली शाह साहिब खां त नोटिस वठे जल्द अज़ जल्द। ऐं DC साहिबान जेके ही छाजे लाइ एक्शन नथा खणनि, असांजे ज़िले जा जेके ही ऑफिसर आहिनि इहे छाजे लाइ माठ करे हिते वेठा आहिनि। मुराद अली शाह साहिब, तव्हां उन्हनि खां नोटिस वठो, हिननि खां पुछाणू करियो त ही छाजे करे जेको सो रेट ते क़दम नथा खणनि या ही मिली भगत करे वेठा आहिनि, सेठनि खां पैसा वठनि था। कुझु बि मसइलो आहे, मसइले खे हल करियो, न त असां एहतिजाज कंदासीं। एहतिजाज जो दाइरो वधाईंदासीं। असां DC साहिब जे ऑफिस जे अॻियां धरणो हणंदासीं। अॼुकल्ह जेको आहे ही ज़मींदारी सिस्टम ऐं ज़री जेके पाण वटि दवाऊं फाण ॿिज केॾा महांगा कया हुआ। फुटी जो रेट 10,000 खां घटि आहे, हींअर 4000 ते आंदो वियो आहे। एतिरो ज़मींदारनि सां ऐं हारियुनि सां ग़रीब माण्हू सां ऐं हालांकि हुनजो सिंध जेका बि आहे उहा आहे ई ज़राअत ते। अगरि ज़राअत जा रेट न मिलिया ऐं ही मज़दूर माण्हू, ही ग़रीब माण्हू आख़िर फुरनि ते चोरनि ते वारदातनि ते ख़ुदकशियुनि ताईं मददू थी रहंदा। ईअं न कयो ख़ुदारा, असां अपील था कयूं, बाक़ाइदा वॻे अपील था कयूं त महिरबानी करे रेट ॾिना वञनि। अगरि रेट ॾिना न विया त इंशाअल्लाह ताला ही असांजो एहतिजाज जो दाइरो अॼु हिते कोन्हे, सुभाणे सांगड़ में लॻंदो। सांगड़ खां वठी हैदराबाद, हैदराबाद खां वठी कराची ताईं असीं रोड बंदि कंदासीं जे असां आबादगारनि सां जे फुटियुनि जो रेट ॾिनो सही न कयो पियो इहो फुटी जे रेट जे लाइ। असीं हिन सेठनि खे इहो चिताव था ॾियूं त महिरबानी करे रेट जा अघु वधायो। सुभाणे इन्हनि थिए जी सिंध में अफ़गाननि जा कारोबार बंदि कया विया आहिनि, अहिड़े तरीक़े सां तव्हांजूं ही पेटियूं न बंदि कराए वञनि। ही आबागार, ही हारी, ही मज़दूर इन छा ते अची सघनि था, ही तव्हांजूं पेटियूं बंदि कराईंदा, ही रोडनि रस्तनि ते धरना हणंदा। असीं वक़्त जे इंतज़ाम खां इहो मुतालबो था करियूं त महिरबानी करे हिन अमल जो नोटिस वठो, एहतिजाज जो नोटिस वठो ऐं फुटी जे रेट खे बहितर खां बहितर बणायो वञे। न आहे को महीने ॾेढ खां पोइ बेलाड़ा थी वेंदा, रेटूं ख़तमु, पोइ वरी सभु सुता पिया हूंदा। मामिलो हिते जे बुनियादी वसीलनि जे लाइ हिते जे हर हिकु लोकल माण्हू जो फ़र्ज़ु आहे। सुभाणे पाणी जो खोट थी वेंदो, कणकनि में पाणी न हुजे, सारियुनि लाइ न हुजे, वरी बि रोडनि ते हूंदासीं। अॼु ही जेको इशू आहे खाई में फुटी जो रेट किरायो वियो आहे, ग़रीब मिसकिन 4 या 5 मण फुटी आणे उनजे लाइ रेट आहे ई कोन 3000, 2800, 2500। जेकॾहिं ॻाल्हि कजे त हिते जे भाउरनि जी, हिते जे वॾेरनि जी जेको हिकिड़े वारे में 200-300 मण फुटी आणनि था, उन्हनि खे वरी हाई लेवल जा रेट ॾियनि पिया। एहतिजाज जेको आहे पंहिंजे हक़नि लाइ ऐं जिन्सनि जे अघनि खे वधाइण लाइ, इहो असां सां ज़ुल्म आहे, सरासर ज़ुल्म आहे। त जॾहिं बि असांजी जिन्स मार्केट में अचे थी त अघु खे किरायो वञे थो, कॾहिं कहिड़ा बहाना कॾहिं कहिड़ा बहाना। ऐं जॾहिं ककड़ा वग़ैरह असांखे ॾिना वञनि था, ॿिज भाण ॾिनो वञे थो, चवनि था त मार्केट में जेको तेल महांगो थी वियो, किराया वधी विया आहिनि, उहे जिन्सनि जा रेट जेके आहिनि असांखे घटि ॾिना वञनि था ऐं जेके संदियूं जेके शयूं आहिनि उहे वधाए महांगे अॻिते असांखे ॾिनियूं वञनि थियूं। इहो सरासर असां सां ज़ुल्म आहे। ख़ुदारा जेके चीफ एग्ज़ीक्यूटिव वग़ैरह आहिनि उहे इन शइ जो नोटिस वठनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।